नमो वरिहन्ताणम् ॐ नमो सिद्धाणम् ॐ नमो वायिर्याणम् ॐ नमो उवज्झायाणम् ॐ नमो लोये सब साहूणम् ॐ नमो वायिर्याणम् रामं शरणं गच्छामि कृष्णं शरणं गच्छामि ला इलाहा इल्लल्लाह जय बोलो सत श्री अकाल ईशा शरणं गच्छामि सत्यं शरणं गच्छामि अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः विना वेदं विना गीतां विना रामायणी कथां विना कविं कालिदासं भारतं नहि संस्कृतं संस्कृतेर्मूलं ज्ञानं विज्ञानवारिधि तेन तत्त्वार्थसंजुष्टं लोकालोककरो शिवः पठामि संस्कृतं नित्यं गायामि संस्कृतं सदा वदामि संस्कृतं नित्यं वन्दे संस्कृतमातरम् संस्कृतस्य प्रचाराय सर्वत्र प्रसाराय च आत्मानमाहुतं मन्ये वन्दे संस्कृतमातरम् भूतले संस्कृता भाषा कामधेनु प्रकीर्तिता जननी सर्वभाषाणां विज्ञानस्योपकारिणी संगच्छध्वं संवदध्वं संवमनांसि जानतां देवभागं यथा पूर्वे संजनाना उपासते समानी व्याकुतिः समाना हृदयानिव समानमस्तु वो मनो यथा वह सुसहासति ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै।